दियो नाम ततसार। दुर ते बंधन राम जी, जा मेट्या भरम विकार। तिर ते बंधन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पदरज परसतां, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बताविजो रत गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गाँव न काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पति राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझ दरस दिखावो। मैं निर्बल बलहीण हूँ मुझ सजे न काहीं, शरणागत सुखराम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। राम राम। हो गुरुदेव जी धिन आप हो, धिन मेरो अवतार। हो गुरुदेव जी धिन आप हो, धिन मेरो अवतार। किणो अवतार? धिन मेरो अवतार। तुम शरणे में आय के पायो भेद अपार। मेरे मन अभिलाष है एक और गुरु राय, जिण जिण पोल्या पहुँचिया यां किम जाणी जाय। तो धिन किने बताया है कि हे सतगुरुदेव जी महाराज, आपने भी धिन हो और म्हारो अवतार है वो भी धिन है, क्योंकि मैं आपरी शरण में आयो, ईं वास्ते म्हारो भी अवतार है वो धिन है। तो ईं वास्ते सभी प्राणी मात्र ने संत महापुरुष समझावणी कोशिश करे, कई कोशिश करे कि सकत पंथ सब सांभळो और सुणो इकतार, होठ कंठ रसना बीच में, नाम लिया हुए पार। किने कह रिया महाराज? सकत पंथ सब सांभळो, सकती केवे माया री भक्ति करने वाला, माया री भक्ति कर रिया वो भी म्हारी बात ने सुणो। सकत पंथ सब सांभळो और सुणो इकतार। इकतार यानी सुरत द्वारा ब्रह्म तक रो ध्यान कर रिया हो, वे भी म्हारी बात ने थे सुणो। खाली ध्यान करणो कुछ नहीं रेवे, खाली राम राम करणो कुछ भी नहीं रेवे। इणो भेद है, तरीको है। भेद सहित ज्ञान घट आवे, प्रेम भाव नेछो मन पावे, मोक्ष मिलण की यही उपाई, दूजी नहीं है सृष्टि के माई। अठे आपां आया तो संगत करने वास्ते आया कि कई वास्ते आया? आपणो उद्देश्य कई हो, आपणो ध्येय कई हो, वो ध्येय पूरो रियो कई आपणो? संगत तो आपां कर नहीं रिया, फिर रिया हाँ। अरे फिरो, कोई फिरणा री मना नहीं, देखणा री कोई मना नहीं, पण सत्संगत री अलावा फिरो नहीं आप, हैं? तो ईं वास्ते महाराज के सकत पंथ सब सांभळो और सुणो इकतार, होठ कंठ रसना बीच में, नाम लिया हुए पार। भेद सहित ज्ञान घट आवे, प्रेम भाव नेछो मन पावे, मोक्ष मिलण की तो यही उपाई, दूजी नहीं है सृष्टि के माई। मोक्ष में जाणो है, जाणो जणे थाने भजन करणो पड़ी, सिवरण करणो पड़ी, दूजो तो कोई उपाय नहीं है। तो ईं वास्ते आपणो लक्ष्य कई है, आपणो मेन लक्ष्य कई है कि म्हाने मोक्ष में जाणो है। आपणो लक्ष्य कई है? हाँ, मेन लक्ष्य तो ये है कि म्हाने मोक्ष में जाणो है। तो मोक्ष में कोई यूं थोड़ी चलियो जाए। महाराज कई लिखे है, ज्यों गण अब मोक्ष में पहुंच जाओ तो घणी अच्छी बात है, परम मोक्ष की बात तो। हाँ, तो इमें पहली तो बात बताओ मने, मोक्ष केवे किने? हाँ, मोक्ष किने के? किणो मोक्ष रियो? थारो रियो कईं आज पहली? थारे लुगाई रो हेत कोनी छूटो, इज हाथे लाया हो। मोह छूटो कईं? मोह रो छेह री जावे। भाई, मोह रो छेह री जावे। मोक्ष तो उणने केवे नी, मोह रो छेह री जावे। तो थारो मोह छूट गो? पर जणे पछे जणे कईं पछे कीकर रही? यूं नहीं है, मोक्ष उणने नहीं केवे, मोक्ष उणने नहीं केवे। मोह रो छेह करणो पड़ी तो मोक्ष है, दूजो मोक्ष नहीं है। किणो मोक्ष? मोह रो छेह करणो पड़ी। इण प्राण आत्मा ने चार तरह रा शरीर मिले, स्थूल, सूक्ष्म, कारण और महाकारण। ये चार तरह रा शरीर में आवण नी इच्छा ही नहीं रेवे, यानी ऐसो साधन कर ले कि चार शरीर में आवे ही नहीं, उणो मोक्ष रेवे, दूजो मोक्ष है कठे? उणो लक्ष्य रेवे ही कोनी, वो तो साधन ही ऐसो कर लेवे कि तीन तरह रा, चार तरह रा शरीर में ही मैं नहीं जाऊं, उणो मोक्ष रेवे। उणो आवण नी इच्छा ही नहीं करे चार तरह रा शरीर में। स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण ऊं अलग रही जावे, उणने केवे मोक्ष। उणने काले मैं वापिस पूछूंला, पूछूंला। हाँ, तो ई वास्ते महाराज फरमावे। हाँ, साधना करणो पड़ी। तो महाराज कईं केवे साधना करणी पड़ी। थाणो लक्ष्य कईं है, उण लक्ष्य माथे अटल रहणो पड़ी। ज्यों गुण न्यारा राग में, यूं चर्चा में होय, उलट चढ़े सो रीत सुण, और न सुणनी कोई। आपां वा रीत सुणां कईं और आपणो लक्ष्य कठीने जा रियो है, कईं कर रिया हां आपां। महाराज तो के जिण तरे छह तरे री रागां है, सभी रागां रो गुण अलग अलग है। तो हेंग रागां ने एक साथे गा सकां कईं आपां? हेंग रागां रो गुण अलग है, सभी रागां रो गुण है। तो महाराज कईं केवे है, ज्यों गुण न्यारा राग में, यूं चर्चा में होय। अरे थां राग तो गा रिया हो दीपक राग, जलावणो तो थाने दीपक राग, दीपक जलाणो है, और मलार राग ने ले ली, तो जणे वो दीपक राग झुक जाई थाणो कईं? इणी तरह छह तरे री रागां रो गुण न्यारो न्यारो है। थाने कई किसी राग बोलणी है, थाने कईं करणो है, थाने तो वो करणो है कि मानो उण पद री प्राप्ति कीकर वे सके, वा राग ही धारण करणी। ज्यों गुण न्यारा राग में, यूं चर्चा में होय, उलट चढ़े सो रीत सुण, और न सुणनी कोई। अगर मोक्ष में जाणो है तो रीति वा ही सुणो जो मोक्ष में जावण री रीति है। उलट ने उण देश री प्राप्ति कीकर सके? छह ही कमळां रो छेदन कीकर वे सके? और मरिया पछे मोक्ष नी रेवे। जीवत बूझे जीवत समझे, जीवत होय मोक्ष निवासा। मुआ मुक्त केवे गुरु लोभी, झूठा दे विश्वासा। धर्म तो ई वास्ते जो मरिया पछे मुक्ति बतावे वे झूठा ही गुरु है, झूठा ही शिष्य है। ई वास्ते जीवत मोक्ष सुखराम, अरे जीवता ही उण पद री प्राप्ति कीकर वे सके है, वा इण रीति ऊं रेवे कि ज्यों गुण न्यारा राग में, यूं चर्चा में होय, और चर्चा ही वेड़ी करो जिणसूं शब्द प्रगट हो जावे, वा कुदरत कला प्रगट हो जावे। और थारो लक्ष्य तो अलग है, दूसरी जगह जा रियो है, जणे मोक्ष कीकर जाओ पछे? तो ज्यों गुण न्यारा राग में, यूं चर्चा में होय, उलट चढ़े सो रीत सुण, और न सुणनी कोई, और नहीं सुणनी अगर मोक्ष में जाणो है तो। ई वास्ते तप तीरथ केता करो, व्रत नेम पुन दान, सुख सारण संसार में तुले न नाम समान। भले ही कितना ही तप कर लो, कितनी तपस्या कर लो, तप तीरथ, कितना ही तीरथ कर लो, तीरथ अच्छी बात है, तीरथ माथे जाणो खराब नहीं है। भजन करने वास्ते अठे आवणो। कईं केवे, ए बणाया कई वास्ते? तीरथ धाम ज्ञान सब सारा, साच नाव कूं किया। सच्चो नाम अपणा मायने कीकर आ जावे? अठे आया कोई साधु संत मिल जावे, भेदी जन मिल जावे, जिणसूं अपणो कल्याण रे जावे। है तो तीरथ धाम, धाम जो संतां री धाम है, वठे कई वास्ते जावां कि भाई वठे कोई न कोई साधु संत मिल जाई, मने भक्ति रो भेद मिल जाई। तो तीरथ धाम ज्ञान सब सारा, ज्ञान रो मतलब सत्संग। कई वास्ते आवां अठे कि भाई कोई भी भेदी जन मिल जाई तो माने भक्ति रो भेद मिल जाई, जिणसूं माने जीवात्मा रो कल्याण रे जाई। तो तीरथ धाम ज्ञान सब सारा, नाव साच कूं किया, के सुखराम भटक पद समझो और भावे घर में जिया। के तो भटक लो हाचा, घणा जाओ तीर्थां माथे, घणा जाओ धामां में, घणा जाओ संगत में, मना थोड़ी है, पण जद तक सच्चो नाम प्राप्त नी रेवे, जद तक व्यर्थ बातां है, व्यर्थ है, जद तक कुछ काम री नहीं है। तो ई वास्ते के सुखराम, ई वास्ते महाराज फरमावे, तीर्थ धाम ज्ञान सब सारा, नाव साच कूं किया, के सुखराम भटक पद समझो और भावे घर में जिया। के तो भटक लो हाचा। अरे भटकने अबे तो समझ जाओ कि मने करनो तो जीवात्मा रो कल्याण है, वो तो करां कोनी आपां, करां कोनी, और फालतू री पंचायत। तो ई वास्ते एक सुणो अब हरि को दासा, बनारसी बसे रिवदासा। रिदास जी महाराज अन्य जाति रे मायने हा, जिणूं संसार भिन्नता करे है, वे रामदेव महाराज रा भक्त हा, वे सिवरन करण वाला हा कि एक सुणो अब हरि को दासा। बनारसी बसे रिवदासा, पुत्री परणी निवत बुलाई, देह धार गंगा चल आई। अरे पुत्री ने परणाई जिण टेम रा गंगा जी ने निवत्या, तो कसौटी रे मायने गंगा उत्पन्न वेगी। चार साधु जो भक्ति करण वाला नी, काशी जा रिया हा, जणे काशी जा रिया विणा कने पेजा रा गट्ठा ही। पेजा रा गट्ठा ही, उण टेम रा कांई कियो कि सी जाओ कि म्हे तो काशी जा रिया हां, गंगा जी जा रिया हां, कि म्हारो ही एक काम करो। कांई? कि करां। कि कांई काम? के अगर गंगा जी हाथ काढ़ने टक्को देऊं मैं, जको टक्को देऊं जो हाथ काढ़ने मांगे तो वेने दे दीजो, नी जणे दीजो मती। तो वटे भी गंगा जी वेणा नाम प्रगटी, वे तो हिनान कर टक्को तो ले लियो, देखियो रे आपां क्यों देवां, मांग्यो तो है ही कोनी। और आखिर मायने गंगा जी प्रगट रेन कियो, म्हारो भाई टक्को दियो जो मने देवो है, तो उठे टक्का प्रगट रिया। जणे कियो अबे म्हारी भोजाई रे वास्ते मैं एक कंकण देऊं, कंकण है, वो कंकण है जो म्हारी भोजाई ने दीजो। वा लाया, वेणो मन लोभ में आई गयो, मन लोभ रे मायने आई गयो, वो साधु संत ब्राह्मण है नी, मन लोभ में आई गयो। अब वा कांई ब्राह्मणी पाणी में जावे, पाणी ने जावे कुआ माथे, वो कंकण लेने पैर ने फिरे। एड़ो कंकण है ही कोनी, राजा राणी रे ही कोनी। जणे मालूम पड़ी राजा रे अठे, राणिया ने मालूम पड़ी, राणिया ने मालूम पड़ी। अरे वो कंकण, एड़ो कंकण, वो इणा कने कांई करे, म्हारे तो चाहिए वो तो। राजा ने दियो, राजो हुक्म दियो कि लाओ वो कठे है। अब ले आया वो कंकण, खोल लियो, साधां ब्राह्मणां कने रियो कोनी। और कियो कि एड़ो रो एड़ो कंकण और लाओ म्हारे। अबे कठूं लावे? मार पड़ी, बोलो कठूं लाया? कि मैं लाया तो ई वास्ते ई रीति हूं आयो म्हाणा कने, पण अबे दूजो कंकण म्हाणा कने कोनी। तो ऐसा संत रिया वे। रिदास जी महाराज ऐसा संत रिया है कि पुत्री परणी निवत बुलाई, देह धार गंगा चल आई। सांची भगत सदा हरि संगा। अरे सच्ची भक्ति करण वाला है वे राम जी महाराज तो वेणे सदा ही संग में रेवे, साथे रेवे। के सांची भगति सदा हरि संगा, कटौती माय प्रगटी गंगा। कटौती रे मायने, उठ मायने प्रगट रेगी। विपर एक गंगा को चाल्यो, कनक टको रिवदास जग घाल्यो। हाथ काढ़ लेवे तो दीजो, नहीं तो पीछो तुम उर लीजो। अगर नी लेवे हाथ काढ़ने गंगा जी, तो थारा पाछो ले लीजो वो। परगट्यो हाथ कांचली दीनी, कांकण भेंट संतां को कीनी। तो कांच रूप प्रगट रे ने कियो म्हारी भाई भेजी है, तो मैं लेऊं वो। और कियो म्हारी भाभी रे वास्ते वो कंकण ले देऊं मैं। तो ऐसा संत रिया। के नाम की प्रतीत कुरघट के काशी गंगा, पसवा पलट जाती हो जाती पवन री। के नाम की प्रतीत गया संत की चरण रज, अगत्या की करे गत सरत पिडाण री। के नाम की प्रतीत बण्यो तुलाधार ग्रह बुहार, सुयज संसार सारे सुमति को ज्ञान रे। उण कने ज्ञान केड़ो? कुमति रो नहीं हो, सुमति रो ज्ञान हो। नाम की प्रतीत अलू संत को निवाया अंब। अलू जी संत रिया बड़ा भारी। इच्छा री भी आम खावणो, आम खावणो, इच्छा री के आम खावणो मने, तो उठे आम रो रूखड़ो पैदा कर दियो, आम लगाई दियो, टिरूनो लाग्यो बिल मुंडा रे माथे के मने तो मुंडा में दे तो मैं आम खाऊं, दूजो नहीं खाऊं। एड़ा एड़ा हठीला संत रिया, जिणने भगवान वो भी पूर्ति करी वेणी। के निवाया अम्ब नाम की प्रतीत सूखे सारण सचियाण रे। कि गयासुर असुर कुल पाया। गयासुर, गयासुर कठे है? हाँ? विहार में है नी, विहार में। हाँ, गया जी। के गयासुर असुर कुल पाया, वो गयासुर राक्षस रियो वठे, उणा माथे नाम है वो गयासुर रो। गया जी रो नाम एक गया नाम रो राक्षस रियो, उणा नाम माथे है। जो वो राक्षस कुल मायने पैदा रे गयो। राम सिमर हर राम रिसाया। राक्षस कुल मायने रेता हातर भी वो राम जी महाराज री भक्ति कर और राम जी महाराज ने प्रसन्न कर दिया वो। के मन वंछत करम नाम ही लीना, ब्रह्म बाणी कर ये वर दीना। तो वो राम जी महाराज ने रिझाई लिया, तो आकाशवाणी रिवी, आकाशवाणी रे मायने ब्रह्म भगवान बोलिया, ब्रह्मवाणी कर ये वरदान दीना, के मांग मांग गयासुर कोही, जो मांगो देऊं वर तोही। तो भगवान कह रिया है, गयासुर, थारा माथे मैं प्रसन्न हूँ, ई वास्ते कोई भी वचन मांग, वरदान मांग, मैं मन जीत्यो थारे वरदान मैं देऊं। जणे वो गयासुर राक्षस कुल रे मायने रेता हातर भी भक्ति किनी करतो, राम जी महाराज री भक्ति करण आलो। जणे वो कांई कह रियो है कि अगर मने देणो है राम जी महाराज, तो मने ऐसो वरदान दो। के कांई वरदान चावे कि मम रज में कोई पिंड सरावे, प्रेत पितर अगति गत पावे। म्हारी रज रे मायने आई और अगति भी आ जावे और उणो पिंड सराय देवे, वेणी सबां री गति रहणी चाहिए। हाँ, गति रहणी चाहिए। देखो, राक्षस कुल रे मायने रेता हातर भी कितनी जबरदस्त भावना होनी कि भाई प्राणी मात्र है, वेणो भी कल्याण रहणो। गति रही जावे। तो कांई समझावे, अगत्या की गत पावे, एक कथा अब सुनो पुरातन। तो महाराज सुखशांत जी महाराज अपना विचार रख रिया है, गयासुर रो मातम बताऊं मैं थाने, एक पुरानी कथा मैं सुनाऊं के, एक कथा अब सुनो पुरातन, गयासुर की रज को मातम। उणी रज रो मातम बताऊं, जो गयासुर री रज रो है, उण भोमका री रज, उणो भी मातम है कि एक पुरुष कोई बेतो आयो, एक पुरुष कोई अनाड़ी बेतो आयो वठे, और उण रज रो पराक्रम ने जाणियो कि इण रज रे मायने पराक्रम ऐसो जबरदस्त है कांई कि उण रज को मातम सुण पायो, जाण अजाण रज में आवे, अंश वंश गोती गत पावे। अंश वंश गोती रा सबां री गति रह जावे, उण मायने जाणा सूं। के उण जाणियो, अबे वो जो पुरुष आयो हो, वो कियो रे म्हारी गति तो नहीं करनी, वा भोमका मने देखणी। कांई करणो है? मने उण गति रे मायने गति नहीं करावणी म्हारी, पण वा भोमका देखणी। जणे वो कांई करियो, देखो कुबुद्धि रेवे नी, कुबुद्धि आ जावे के उण जाणियो मैं भेसो लेहूं। कांई लियो? भेसो। भेसो लेन के माथे बेहूं, म्हारो पग उण मायने टिके ही कोनी, म्हारी गति कीकर रही? हाँ, ऐसो भी हो, ये कियो कि मैं उण मायने देखणी तो चाहूँ उण भोमका ने, पण म्हारी गति नहीं करावणी चाहूँ। के उण जाणियो मैं भेसो लेहूं, 5 कोस में पावन देहूं। राम रज को पराक्रम ऐसो। सुखशांत जी महाराज विचार रख रिया है कि राम रज को पराक्रम ऐसो, जोरावर बेस गयो भैंसो। भैंसो बैठ गयो। देखो राम जी महाराज रो पराक्रम, वो तो कियो मैं इण रज रे मायने पग ही नहीं देणी चाहूँ, हैं? भैंसो लेऊँ मैं। अरे वो उणो कल्याण रो टेम आ गयो नी, समय आ गयो नी, तो उण मायने वो भैंसो बैठ गयो। हाँ, बैठता ही उणो अगति हो गति रहेगी। टिकिया पाँव प्रेम गत पाई, प्रेत गत पाई। अरे उणी गति रहेगी। हुआ परम गत हुआ दुखदाही। समझोड़ा रज की सुच पावे, ठोर ठोर नहीं पिंड सरावे। चावल तो ई वास्ते सुखशांत जी महाराज फरमा रिया है, वठे जाणा हूँ गति नहीं रेवे। उणो पराक्रम जो गयासुर राक्षस हो, राम जी री भक्ति करी, ई वास्ते उठे पराक्रम उठे गति देवे। ई वास्ते वा है जको रंज उत्तम है कि तो ई वास्ते समझियोड़ा रज की सुच पावे। अगर समझवान है जणे तो वो राम जी री भक्ति करी ही, उणी जाणे, उणकी जानकारी करे भई ये तो गयासुर रो पराक्रम है, वो भजन करियो। और जो वो नी समझे, जको वे कई करे के पिंड बणावे पिंड। चून किने केवे? आटा। आटा, आटा रा पिंड बणाई और उठे सरावे। तो सुखचैन जी महाराज केवे, यूं कोई अगत्यां री गत रेवे कई? वो तो उणा नाम हूं गत रेवे, क्योंकि वो भजनानंदी हो राक्षस रेता तरी। के समझियोड़ा रज की सुच पावे, ठौर ठौर नहीं पिंड सरावे। चावल चून का करही कोही, उन रज सूं बेमुख होही। तो ई वास्ते केवे है, अरे भाई वठे जायने राम जी रो भजन करो, जणे तो थाणी गति रही। अरे नी जणे तो महाराज कई के रिया, चावल चून का करही कोई, उन रज सूं बेमुख होई। अरे वे तो उन रज ऊं बेमुख रह रिया है, वो तो राक्षस हो, राक्षस रहता तब भी राम जी रो नाम लियो है, हैं? और उठे पिंड सरावो, पिंड सरावणो थाणी गति रह जाई कई? पिंड सरावणो गति नहीं रेवे। तो तीरथ सिलता न्याय स्नाना, रज संतन की उत्तम माना। के तीरथ सिलता, सिलता केवे नदी ने, तीरथ सिलता न्याय स्नाना, स्नान करां, रज संतन की उत्तम माना। ई वास्ते संतां री रज है, वा उत्तम माननी चाहिए। क्यों उत्तम माननी चाहिए? कि वे राम जी रो नाम लियो है, वे सिवरण करियो है, ई वास्ते उण रज रो मातम है। राम भगत सत संगत कीजो, ई वास्ते सुखचैन जी महाराज फरमावे है, राम भगत सत संगत कीजो। राम जी महाराज री भक्ति करजो, और करजो कई? सतसंगत करजो, संगत मत करजो, सतसंगत करजो। सत केवे है आत्मा री चेतनता, उणो भी कदेई नाश नहीं रेवे है। और सत है परमात्मा रो स्वरूप से शब्द, उणो थे साथ करजो, वा संगत थे करजो, दोनों जुड़जो था। दूजो आ तो थोड़ी दुनिया ने सत्संगत थोड़ी केवे, आ तो 12 घंटा 2 घंटा री अठूं उठिया ने कठे सत री भी गई, वा तो असत रह जाई। ई वास्ते केवे है वा सत्संगत करजो जको सत रो नाश नी रेवे, उणो अभाव नी रेवे, वा सत्संगत थे करजो। के राम भगत सतसंगत कीजो, रज संतां की मस्तक लीजो। ई वास्ते वे संतां री रज है, वा मस्तक माथे धारण करजो। क्यों करजो? के राम जी महाराज री भक्ति करी वे, राम जी महाराज री भक्ति करी, ई वास्ते थे उण रज ने भी उणने मातम दीजो। के संत अलू जी की टीका सवैयो, अलू जी भगत नित उदयपुर रे सदा। अलू जी संत उदयपुर रे पास, उदयपुर रे राज्य रे मायने रेवण वाला हा। अलू जी नाव संत हा वे। के अलू जी भगत नित उदयपुर रेवे सदा, राणा के भोजन जैसो जना को पुहावही। के और कुरब कारण सारो दर्शन परसण आवे, समय भाई लाए पाए शीश जो निवावही। एक समय रमण की आज्ञा मांगी। एक टेम वे भगवान री सेवा करता अलू जी। अलू जी जाति रा ब्राह्मण हा, जको राजा वेने राजा री तरफों जो भी देवणो जो देता ने वे चाकरी करता, भगवान री सेवा करता वे। जणे एक दिन कियो रे मने रमणी में जाणो है, रमणी में जाणो है के। एक समय रमण की आज्ञा मांगी, जणे जाय ने राजा ने कियो कि मैं कुछ टेम रे वास्ते मैं रमणी में जाणी चाहूँ। अलू संत मन की उदासी, मन की उदासी फेर फेर यहीं आवी। मन रे मायने उदासी और मन तो वेणो लागोड़ो भगवान रे मायने। हाँ, के छापन भोजन टेल याही बण आवे, जैसी और ठौर नहीं पावे। तो वो राजा कह रियो है कि अठे 56 भोग भोजन लागे, 56 भोग रो भोजन लागे है, भोजन रो। अठे तो थने ऐसो प्रसाद मिले, वठे तू रमणी में जावे, वठे हूँ थने कठे मिली? जो भोजन मिलियो तू प्रसाद तो पा रियो है नी, 56 तरह रा, नाना तरह रा भोजन, तो वठे रमणी में जाई, वठे कठे मिली थने? कि ओर ठोर नहीं बैठा राम गुण गावे। छाजन भोजर राजा राम जी पहुँचावे आय। जण कियो, हे राजन, वे राम जी महाराज पुरण आळा है, वे भेजण आळा है, कोई री ताकत नहीं है कि भेज सके। के ईश्वर अरोगे जैसा जना कूं पुवावही। ईश्वर अरोगे है, वेड़ा वेड़ा जन पावे। भगवान जीमे है, वेड़ा ही भगवान रा जन जीमे। जननी कूं पोख्यो पोख जो पावे। जननी कूं, अरे माता री इच्छा रेवे, वो ही तो पुत्र ने मिले है के। माता री इच्छा रेवे गर्भवास रे मायने कि मने आ चीज खाणी है, वो ही तो पुत्र ने मिले वा तो। के जननी कूं पोख्या पोख पुत्र जो पावे माही, पुत्र की अंछा सोई जननी को भावी। अरे पुत्र री इच्छा रेवे, वही जननी ने भावे। इच्छा किणी पुत्र री रेवे, जणे वा मांग करे कि मने आ चीज खाणी है, मांग आ खाणी है। सिरज्या की लाज सब जीवन कूं पाले पोसे। तो ई वास्ते म्हारी पालना पोषण वाला करण वाला है कुण? वे राम जी महाराज। जिण तरह माता गर्भवास रे मायने भी पहुंचावे है, जेड़ी इच्छा रेवे वीनी, इच्छा रेवे ताई वा मांगे कि मने आ चीज खावणी है। धरणी धीणो चावे ग्वाल गऊ कूं चरावी। अरे धीणो चावे तो ग्वाल ने गायां चरावणी पड़ी। गायां चराया बिना धीणो मिले कांई? के आज बाग में पधरावे, दुनिया दर्शन कूं आवे जावे। अर्ज करावे राजा सुवारे जो सिधावी। सांझ बीती भोर भयो, रिजक बटत रयो। अलू को पलायो रेत राजा भर जावही। अंब दूर आए रस संतां को पिलाए। तो ई वास्ते देखो कई कई बातां लिखी महाराज के अर्ज करावे राजा सुवारे जो सिधवावे। सांझ बीती भोर भयो, सांझ बीत गई भोर रह गयो, रिजक बटत रयो, जो रिजक राजा हूँ बंट रियो हो, अलू जो पलायो, अलू ने कियो, अलू ने मत दीजो। राजा कांई कह रियो है कि रिजक तो सबां ने देवो, पण वो कहे कि मने तो भगवान भेजे है, भेजूं तो मैं। राजा कहे भेजूं तो मैं, म्हारो पुरायोड़ो तो खावे, और अठे कांई कहे कि भगवान पुरावे। ई वास्ते अलू ने कोई दीजो मती जाय ने। अलू कूं पलायो रेत राजा भर जावही, सबां ने बरस दियो कि उणने देणो ही नहीं। अंब कूं दूर आए, जणे आंबा रे हेठे जाय ने बैठा वे। रस संतां कूं पिलाए। ओ आंबो लुळियो, आंबो लाग्यो, जण कियो यूं नी खाऊं, म्हारा मुंडा मायने रस देवो। भगवान ने कियो उठे रस दियो भगवान, हैं? उठे रस दियो भगवान। ऐसा ऐसा संत भी हठीला संत। अलू हाथ हुन पाए सात पार के पुआवी। अलू हाथ हुन पाए, मैं हाथूं नी छीलूं, मैं हाथूं कोनी छीलूं मैं आंबो, हैं? तो छात पार के पुआए, छातर को उतार आंबा रो, अने राम जी महाराज उणने मुंडा में दियो है। ऐसे और आवे जोवे बनी फल फूल कलावे, राजा गुरदावे देख अचंभो ज्यूं आवही। अरे उठीने राजा ने बड़ो भारी अचंभो रियो। सुख सारण ऐसे अंब कूं अलू कूं निवाया शीश। अरे वो आंबो भी शीश निवाई और वणी पूर्ति करी है। सुख सारण ऐसे अंब अलू कूं निवाया, राजा प्रजा सिरे निवाई प्रभु प्रतीत बधावही। अरे राजा प्रजा सब ने दंडोत कर लिया कि थे राम जी महाराज रा जन हो। के नाम की प्रतीत।